इब्राहिम साहब, हाणे तमामु घणो बहस थिए पियो जीअं जीअं वक़्तु गुज़रे पियो त मौजूदा चीफ जस्टिस साहब जेके आहिनि उहे रिटायर थियनि पिया 25 अक्टूबर ते, ऐं उन्हनि जो जेको नोटिफिकेशन निकितो हो चीफ जस्टिस तौरु 88 ॾींहं पहिरियां उनजो नोटिफिकेशन निकितो। हाणे बाक़ी वञी ॾींहं बचा आहिनि जॾहिं अॼु पाण ॻाल्हि कयूं पिया त नओं चीफ जस्टिस केरु हूंदो उनजी का ख़बर कोन थी पवे। ज़ाहिर आइनी तरमीम जा मामला बि रोकिया पिया आहिनि। वाहिद हिकिड़ो जेके चीफ जस्टिस 11 सालनि दौरान असीं ॾिसूं था पिया, उनमें नासिरुल मुल्क साहब जेके आहिनि 4 ॾींहं पहिरियां उनजो नोटिफिकेशन निकितो, बाक़ी कंहिंजो 10 ॾींहं, कंहिंजो 23 ॾींहं, कंहिंजो 15 ॾींहं ईअं हो। सो मंसूर अली शाह साहब जो नोटिफिकेशन न निकिरण खे अव्हां कीअं था ॾिसो ऐं अव्हांखे लॻे थो त उहे चीफ जस्टिस बि थी सघंदा? ॾिसो, जेकॾहिं कानून में आहे त चीफ जस्टिस जेको नेक्स्ट आहे उन जो नोटिफिकेशन उन नोटिफिकेशन खे कढणो आहे हेतिरे पर्टिकुलर टाइम में, त पोइ त ऐं हुकूमत जेकॾहिं उहो नोटिफिकेशन नथी कढे त पोइ बिल्कुलु गैर कानूनी थी रहियो आहे। जेकॾहिं कॉन्स्टिट्यूशन में इहो लिखियलु आहे त जेको सो ईंदड़ जेको सो चीफ जस्टिस ऑफ द सुप्रीम कोर्ट या चीफ जस्टिस ऑफ द पाकिस्तान उनजो नोटिफिकेशन उन जे मुक़ररी खां एतिरो ॾींहुं अॻु में या वेंदड़ जी रिटायरमेंट खां एतिरो ॾींहुं उहो टाइम फ्रेम जेकॾहिं कॉन्स्टिट्यूशन में ॾिनल आहे पोइ बि न आहे त पोइ कंहिंखे तकड़ आहे, छो तकड़ आहे, ऐं हाय घोड़ा केरु पियो करे, ऐं इहा ट्रोलिंग केरु पियो करे। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त पोइ जेको ट्रोलिंग करे पियो या जेको हाय घोड़ा करे पियो या जेको इनखे साज़िशी थ्योरी तां ॻंढे पियो, पोइ उन जो ईमान आहे जेको सो उन जो यकीन आहे इन हद ताईं त हू जेको तो असांखे रिलीफ ॾिनो आहे। लाज़मी आहे जेको इहा हाय घोड़ा करे थो या जेको मुहिम हलाए थो उहो कंहिं सियासी धुर सां वाबस्ता आहे, त पोइ जेकॾहिं हुनजो एतिरो हुन सां लॻाव आहे त हुन कुझु ॾिनो हूंदो हुननि खे मोट में या हुननि खे आसिरो हूंदो, तॾहिं हुनजे लाइ एतिरी जेका मुहिम पिया हलाइनि। उन्हनि जे करे आउं सम्झां थो त जेकॾहिं जस्टिस नासिरुल मुल्क जहिड़ो गैर जानिबदार जेको सो, हालांकि उन ते वॾो ठपो उन यूसुफ रज़ा गिलानी खे तो हिन अदालत केस में 1 सेकंड जी या 3 सेकंडनि जी सज़ा बि ॾिनी हुई, पर उन जो नोटिफिकेशन जेको सो आहे उहो 4 ॾींहं अॻु में निकिरी सघे थो, त हिन जो हिकिड़ो ॾींहुं अॻु में निकिरी सघे थो। त इन में छा मतिलबु? उहो त इहो त वधि में वधि जेकॾहिं उन जो शिदत सां इंतज़ार हूंदो ईंदड़ चीफ जस्टिस खे हूंदो, जस्टिस मंसूर अली शाह खे हूंदो, ॿियनि खे छा आहे? जॾहिं कानून में बि का शइ कोन्हे, आइन में बि न आहे, ऐं इहा रवायत आहे हिकिड़ी, उहा रवायत आहे हिकिड़ो ॾींहुं अॻु में बि निकिरी सघे थो, 12 कलाक अॻु में बि निकिरी सघे थो नोटिफिकेशन। उन में छा आहे? ॿी ॻाल्हि इहा आहे त हाणे थी सघे थो या न, जेकॾहिं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट थी वञे, हुकूमत अंग पूरो करे थी वञे, त पोइ बहितर इहो थींदो हालात जेको हुनखे न थियणु घुरिजे। जेकॾहिं हुनखे सियासी हवाले सां सियासी बहितरी इन में हूंदी त उहो न थिए। जेकॾहिं हुनखे इंसाफ़ करणो आहे, माण्हुनि खे इंसाफ़ ॾियणो आहे, सुप्रीम कोर्ट जी सॼी जेका हैसियत चेंज करणी आहे, ऐं माज़ी जो जेको सॼो दागदार किरदारु रहियो आहे उहो लाहिणो आहे पंहिंजो पाण तां, उहो ठपो ऐं हिकिड़ो डल क़िस्म जी जेको अदालत थी वई आहे जंहिंमें लखें केस सुप्रीम कोर्ट ऐं हाई कोर्ट्स में जेके आहिनि जेका मौजूदु आहिनि उन्हनि खे जेकॾहिं सफ़ा क्लीन करणो आहे, जेको साफ़ करणो आहे, त पोइ चीफ जस्टिस थी वञे ऐं थियण बि घुरिजे उन सूरत में जेकॾहिं उहो आवाम खे इंसाफ़ ॾियणु चाहे थो। बाक़ी हाणे सियासी हथ चुरांद करे हुनखे रिलीफ ॾेई हुनखे हटाए हुनखे ठाहे जेका रवायती रही आहे सुप्रीम कोर्ट जी, उहो थो थियणु चाहे त पोइ बहितर आहे त इस्तीफ़ा ॾेई छॾे।